जैसे बारात में गारी के, भोज में तरकारी के महत्व होला। जैसे दूध में छाली के, गैस में जाली के, ससुराल में साली के महत्व होला। वैसे ही भोजपुरी में पवन सिंह के महत्व होला। वैसे ही कलकारी में बिच्छू बाबा के महत्व होला। जैसे ओठ में ओठलाली के, चाह पिए के पियाली के, फुलवार में माली के महत्व। जैसे पान में जर्दा के, धूरी में गर्दा के, ब्रह्मपुर के पांडा के महत्व। जैसे इनार में रस्सी के, शरबत में लस्सी के, मर्द के शिकार में खसी के महत्व। जैसे पोखरा में जाठी के, सलाई में काठी के, भोजपुर जिला के मर्द बुढ़ा जाई तो लाठी के महत्व। जैसे जाड़ा में रजाई के, दूध में मलाई के, मजाक करे को हुई तो भौजाई के महत्व। जैसे शहर में टाटा के, जूता में बाटा के, फेड़ पर फरल व्यायाम तो माटा के महत्व। पोखरा में जाठी के, सलाई में काठी के, मर्द बुढ़ा जाई तो ओकरा लाठी के महत्व बहुत सब चीज़ के महत्व बा। पवन सिंह के का कहे के बा, पवन सिंह हलचल आदमी हवे, सब उनका के चाहता, सब घरे घर चाहता कि वो इलेक्शन लड़, सब तैयारी में बा, सब एकदम वोट देवे पर तैयारी में बा। सगरे इतना पवन सिंह नामी आदमी। चली चाचा और बात को ही सुन के हमारा बहुत अच्छा लागल कि पवन सिंह जो रहुआ काम कइले बने लइकाई में उनका बड़ी ए से बढ़िया चाचा लेखा हाथना परिचय देवे वालू पवन सिंह के केहू नहीं मिल